पुच्छो कि दस्सो केह्ड़ा चोर, असें केह् पता केह्ड़ा चोर ऐ। इन्नी पब्लिक आवा दी जा दी, कुसै पर कोई थोह्ड़ा बंदा आखी सकदा भाई एह् चोरी करी सकदा। उस टाइम दे बिच दो तिन्न बंदे नांऽ दित्ते दे, खास करियै चनैनी दे बंदे बी दिक्खे दे। बीती, ये आप खुद ही तस्वीरें देख सकते हो। सत्य कहेंगे, सत्य लिखेंगे, सत्य चलेंगे। चोरी हुआ है, वो हमें जल्द से जल्द बरामद किया जाए। इन लोगों ने ये भी कहा कि हर बार की तरह हम पुलिस में कंप्लेंट करते हैं, एप्लीकेशन भी देते हैं। अगर पुलिस पूछती है कि किसी के ऊपर शक वगैरह है, वो भी हम नाम बताते हैं, मगर आज तक उनके ऊपर कोई कार्रवाई नहीं हुई। सभनें कोला पैह्लें अपना नांऽ सनाओ। में कुलदीप सिंह हूँ सर। केह् घटना होई इद्धर? सर, इद्धर दुकान उप्पर चोरी होई ऐ कल रातीं। ते पैह्लें बी चोरी होंदी? पैह्लें बी होंदी सर, पैह्लें दो तिन्न बार चोरी होई ऐ। एप्लीकेशन ओह्दे बारै कोई कंप्लेंट बगैरा कराई तुसें? हां जी, हां जी, कराई सर। पुलिस स्टेशन कराई ही सर, ते ओह्दा कोई साढ़ा मसला हल निं होआ अजें तक। किन्ने चिर पैह्लें होई? एह् होई सर, कोई साल डेढ़ साल पैह्लें सर। ते हून कल दे रात दी फिर चोरी होई दी ऐ, टीन पुट्टी दी ऐ, समान लेता, बीड़ी सिगरट बगैरा सारा समान चोरी कीता गेआ। और पैह्लें एह्दे कोला पिछली बारी जेह्का समान, जेह्की चोरी होई ही, सारा समान पूरी हट्टी खाल्ली कीती ही। इस बारी बीड़ी सिगरट बगैरा जेह्का समान था, ओह् गोल्ड फ्लैग, छोटी कैप्सूल जो बी ऐ, सिगरट, बीड़ियां सिगरट सारे लेई दे और टीन पुट्टी दी उप्परा दा। और असें इन्नी बारी गुजारिश कीती पुलिस दे अग्गें कि जेह्का साढ़ा समान गेआ, एह् असेंगी मिलना चाहिदा बापस दोबारा, नेईं तां एह् जेह्के चोर चार हैन, जेह्के मुड़े फिरदे, जेह्के दो नंबरी मुड़े धंधे करा दे, जेह्के, इ'नेंगी पकड़ेआ जा। अगर नेईं पकड़न, अस धरना लाना, रोड बंद करना। बाकी आह्ले दुकानां पर बी चोरी होंदी, इ'नेंगी बाकी आह्लें गी पुच्छी सकदे कि चोरी होंदी जां इत्थै नेईं होंदी, केह् करदे, कुत्थां मुड़े आंदे, असेंगी कोई पता निं ऐ इस चीज़ दा। इ'नेंगी पुच्छ। इद्धर पैह्लें बी चोरी होंदी? जिसलै चोरी होंदी ते इद्धर कार्रवाई करवाई उस पुलिस कोला? हाँ, पंज छे बारी मेरी दुकान चोरी होई, पैह्ले पंज छे बारी मैंने कंप्लेन लिखाई है। कोई कुछ नहीं बना। ते पुलिस प्रशासन केह् आखदा? आखदे दिक्खा ने। कोई अज तक कोई कार्रवाई नहीं हुई है। एप्लीकेशन दित्ती? हाँ जी। एसएसपी दे अग्गें केह् मंग करना चाह्न्ने तुस? अस सर इ'यै करना चाह्न्ने आं कि गरीब बंदे, ध्याड़ी लाने आह्ले बंदे न, ठीक ऐ, ध्याड़ी लाने आह्ले बंदे न, कराए उप्पर दकानां करदे। कराए उप्पर दकानां लेई दियां न, साल साल बाद जिन्नी रास अपनी बनानी ऐ, सारी चोरी होई जंदी। इस गल्ल चाह्न्ने आं कि पुलिस ने दिक्खना चाहिदा कि इत्थै नाका लग्गना चाहिदा, जां जि'यां बजार बिच दौड़ लांदे न, इ'यां इक दो ताईं बी लाना चाहिदा। सारी इ'यै गुजारिश ऐ। इत्थै किन्नियां दुकानां पिछले दौरान भन्नी गेइयां, चोरी होई जिंदी दुकानें च? सारियां सर, इक इक दो दो बारी सारे होई गे। जिन्नियां दुकानां पंज छे हैन ना, सारियां साल दे बाद, इक इक साल दे बाद टुटदी ऐ। क्या अज तक पुलिस ने चोर बरामद कीते? नेईं कीते। नेईं होए सर। क्या तुसें सूचना दित्ती? हां, सूचना क्यों नहीं दित्ती? सारी एप्लीकेशन दित्ती। ओह् इक बारी धरना बी दित्ता उ'न्नै, आखेआ, ते धरना दित्ता उ'न्नै, आखेआ भी इक बंदा असेंगी देओ। जेह्ड़ा बंदा तुस असेंगी देओ, अस बंदे उसी पहचानी सकने, क्योंकि शरेआम उं'दे दो तिन्न बंदे दे नांऽ दित्ते दे। लेकिन धरना बी दित्ता, बंदे आए, उ'न्नै आखेआ इक बंदा देओ, साढ़ा बंदा बी उ'नें लेता कन्नै, और गेआ बंदा, ओह्दे बाद अज्ज तक बंदा निं मिलेआ ओह्। ते और एह्दे कोला अलावा हून असें कोई पुच्छो कि दस्सो केह्ड़ा चोर, असें केह् पता केह्ड़ा चोर ऐ। हून इन्नी पब्लिक आवा दी जा दी, कुसै पर कोई थोह्ड़ा बंदा आखी सकदा भाई एह् चोरी करी सकदा। उस टाइम दे बिच दो तिन्न बंदे नांऽ दित्ते दे, खास करियै चनैनी दे बंदे बी दिक्खे दे।